राम राम और जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के संगवारी मानस गुप्ता एक बार फिर से लेके आ गया हूँ आप मन बर छत्तीसगढ़ी ताल तबला ट्यूटोरियल। तो अभी बहुत दिन से मोर संगवारी मन के एक ठो गीत बर विशेष कमेंट आत रहिस हे, रुनुक झुनुक पैरी बाजे वाले। तो आज मैं वहीच गीत के ऊपर वीडियो लेके आया हूँ आप मन के बीच में। अउ आप मन ह, मतलब, ये मत समझू कि लगातार अभी मोर वीडियो आना थोड़ा कम हो गए है। तो बस एक छोटे से तैयारी हरे, ओकर नाम से मैं अभी बीच में गैप रखत हूँ लंबा, लेकिन बहुत जल्दी मैं पूरा लेसन वाइज आप मन के बीच लेके आत रही हूँ, जेन बेसिक से स्टार्ट से, मतलब, कैसे हाथ रखना है, कैसे बजाना है, शुरुआत से कैसे सीखना है, ये सब चीज़ के मैं वीडियो लेके आत रही हूँ। लेकिन तब तक के लिए आप मन ह भरोसा रखू और अगोरा बनाए रहू मोर हर वीडियो पर। तो आज के हमर जो गीत के टॉपिक है, वो तो आप क्लिप से देख के जान डरे हो, अभी जो क्लिप चलिस होही तेन म, रुनुक झुनुक पैरी बाजे। ओमा म्यूजिक में का बजथे, ओकर मुखड़ा उठान में का बजथे, ये सब चीज़ ला मैं आप मन के बीच बतात हूँ, ओकर ताल के बोल ला। त ध्यान से देखो संगवारी हो आखिरी तक। तो एकर जो म्यूजिक में शुरुआत में बजिस, एमा बजाया मैं ह। ए हरे का, धी धा धा तिरकिट, धी धा धा तिरकिट, ती ता ता तिरकिट, धी धा धा तिरकिट, ती ता ता तिरकिट। और ता के साथ में एकरो इस्तेमाल करबो संगवारी हो। धी धा धा तिरकिट, ती ता ता तिरकिट, धी धा धा तिरकिट, ती ता ता तिरकिट, धी धा धा तिरकिट, ती ता ता तिरकिट। ओकर बाद एक जगह में ऐसे ऐसे उड़िया कर्मा टाइप के, जेला उड़िया कर्मा बोले जाथे। धा तिड़ धा धुन, ता तिड़ धा धुन, धा तिड़ धा धुन, ता तिड़ धा धुन। या तो एला सिंपली हम ये भी ताल, मतलब, एकर बोल ला हम सिंपली अगर सिंप्लीफाई करबो तो ये ऐसे बनही। धाते घिना दिन, ताते घिना दिन, धाते घिना दिन, ताते घिना दिन। या तो तिट भी लगा सकते हो। धा ती धी ता धीन। ओकर बाद ता ती धी ता धीन। धी अउ न, एक जब खुल्ला बोल हम बजाथन धीन के, तो धी ह पहली ओपन रही, ओकर बाद न बर हमला एमा वापस आए लगही। धा ती धी ता धीन, ता ती धी ता धीन, धा ती धी ता धीन, ता ती धी ता धीन। अब एकर बाद का रही, एकर तोड़, धा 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 धा। ऐसे लगा सकत हो, या तो धा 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 धा, ये लगा सकत हो। धा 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 धा। एकर बाद का आही आपके मेन ठेका। अब कई झन मोर संगवारी मन बोलथे कि बहुत जल्दी बतावत, थोड़ा अउ आराम से बताओ, तो आप मन का करे करो, मोर वीडियो के जो स्पीड है ओला थोड़ा से कम कर ले करो, और वीडियो की स्पीड कम करके आप मन ह एक एक बोल ला ध्यान से देखे करो। बाकी मैं जहाँ तक कोशिश होथे कि एक एक बोल ला आप ला स्पष्ट बताए कोशिश करथों। त एकर जेन मुखड़ा के हे, मुखड़ा के जो बोल हे, वो भी ऐसे ही टाइप के हे, जैसे उठान जो शुरू वाले म्यूजिक में बजा रहे हो, धी धा धा तिरकिट, ती ता ता तिरकिट। तो ए वाले गाना में का होही, रुनुक झुनुक पैरी बाजे खन खन है चूरी। अब एमा का बोल, धी धा धा तिरकिट, धी धा धा तिरकिट, धी धा धा तिरकिट, ता। एकर बाद फिर रुकू तो दो बार छिन छिन करके जो ऑक्टा पैड में बजथे वो बजही। धी धा धा तिरकिट, धी धा धा तिरकिट, धी धा धा तिरकिट, ता। ओकर बाद धी धा धा तिरकिट, धी धा धा तिरकिट, धी धा धा तिरकिट, ता। अब एकर बाद एकर बाद का बजही, का जादू डारे मोहनी। त एमा एक अद्धा से उठे, मतलब एक पॉइंट से उठे, ऑफ बीट बोलथे जेला। डायरेक्ट तिरकिट से उठी है। का जादू डारे मो, मो बोलिस ओतने टाइम, धा धा तिरकिट तिता, तिरकिट से उठे, तिरकिट धिता धा तिरकिट तिता ता तिरकिट धिता धा तिरकिट तिता ता तिरकिट। जो शुरुआत वाले बोल रहिस हे, ओहिच बोल ला थोड़ा सा मॉडिफाई करेन अउ का करेन, वो एक जगह खाली छोड़ेन, का जादू डारे मोर, ये में बस का होहे, तिरकिट से उठे, तिरकिट ती धा धा, तिरकिट ती ता ता, तिरकिट ती धा धा, तिरकिट ती ता ता। लेकिन कौन पास से उठी संगवारी हो? का जादू डारे मोर, मो बोले के बाद तुरंत एला तिरकिट लगाहू, तब जाके वो समझ में आही, नहीं तो आप मन भी ऑफ बीट हो जाबो, जैसे गाना में ऑफ बीट होही। तो संगवारी हो, अभी तक हम का का जानेन, जे शुरुआत के दू ठन म्यूजिक रहिस हे, ओकर बाद का होइस, उड़िया रिदम लगिस, उड़िया करमा, धा ते धी ता धिन, ता ते धी ता धिन, धा ते धी ता धिन, ता ते धी ता धिन। बोल मन ला मैं आप मन ला स्क्रीन में नीचे दिखात हूँ, आप बोल मन ला लिख लूहू, अपन पास नोट कर लूहू, और जितना चीज मैं बताया संगवारी हो, ओला आप मन ह गांठ बांध के धर लो। और ये गाना में अब फंसे के कोई चांस नहीं। कई झन ह अकबका जथे गाना में बजात बजात कि हाँ, ये में हमला सम नहीं मिलत हे, और हम कैसे बजाबो, कौन कौन सा ताल लगे हे। तो कंफ्यूज मत होबू, करमा के ही प्रकार हरे। और कहे जाता करमा ह हमर काकर प्रकार है, दादरा के प्रकार हरे। हमर जेन करमा, जेन हमर छत्तीसगढ़ी बोल हे, ओ हरे दादरा के प्रकार। काबर के दादरा में छह मात्रा है, और करमा में भी छह मात्रा बना के ओला लिख सकथन। तो ये रहिस संगवारी हो, आज के हमर वीडियो रहिस हे रुनुक झुनुक पैरी बाजे। और आगे मैं वीडियो लेके आत जाहूँ और सीक्वेंस वाइज अब मोर वीडियो में आने वाला है। लेसन वाइज मैं आप ला बेसिक ट्रेनिंग देहूँ तबला के। तो आप मन सब झन मोर चैनल ला सब्सक्राइब करके जाहू, जेन नहीं करे हू तेन मन ह, और वीडियो लाइक करहू, शेयर करहू और कमेंट करहू संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, राम राम और जय छत्तीसगढ़।